जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। दुर्गा मैया की जय। पूरन मल ला काशी विश्वविद्यालय में भर्ती करे बर, हाँ, शंखपति राजा सोचिस, माता, लइका सुते हे तेला रात भर देख देख के रोए लग गे, बेटा, ते काली चल देबे रे, है नी? तोला देखे बिना मैं कइसे रहूं बेटा, है नी? विदा करे लग गे पूरन मल ला, रोए लग गे माता, है नी? जा बेटा, मोर नाम ला रोशन करबे, सुंदर पढ़बे लिखबे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुझे ढूंढूं मैं कहाँ, मेरे आंखों के तारे आजा, मेरे प्राण आधारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे प्राण आधारे आजा। जा बेटा, नाम ला रोशन करबे पूरन मल, कहिके माता पिता आशीर्वाद देथे। अउ काशी विश्वविद्यालय में भर्ती करे बर भेज दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता खाना पीना त्याग दे हे पुत्र वियोग में। एक तो चौथापन पुत्र मिले हे अउ पुत्र वियोग हो गे ना, तब माता खाना पीना छोड़ दे हे। शंखपति कथे, रानी, अरे बेटा गुरु कर नी जाही, ज्ञानवान कइसे होही वो? ते जइसे माता तइसे महूं पिता हों का? कइसे? अउ फिकर मत कर, गुरु माता पिता होथे, हमर ले ज्यादा जिम्मेदारी गुरु के होथे। हाँ, हमर लइका के अब्बड़ देखभाल करे, है नी? अब भगवान शिव जी के कृपा हे, अतका दिन ले हमर पुत्र नी आत रहिसे, अब उही शिव जी के देन हे, अब ओकरे कर भेजे बर हमन ला दुख होही त फेर कइसे बने? कई प्रकार के ढाढ़स बंधाइस ना, तब, हाँ, अम्बादे रानी, हाँ, के मन से वो बात दुख हटत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, त छत्रपति राजा, शंखपति राजा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकरे अधीनस्थ एक राजा रहा है, चक्रनगर, अउ उहाँ के राजा के नाम पुष्कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पुष्कर के एक झन बेटी हे, तेकर नाम फुलंदे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम फुलंदे। हाँ। अउ स्वयंवर के रचना रचे हे। पहिली राजा मन में प्रथा रहिसे के स्वयंवर में कुमारी जोला वरण कर लेती ओकर पति या कोई वीरता के काम करे, अउ में जे पहला आ जाय तिही हा वो कुमारी सन में शादी करे। हाँ, अइसने फुलंदे कुमारी के स्वयंवर के रचना रचिस पुष्कर राजा चक्रनगर। अउ रचना रचिस तब एला सियान के नाम से नेवता दे। भई, स्वयंवर में जवान मन जाथे, डोकरा का काम हे? त ते हा निर्णायक रबे महाराज, अउ ते हमर राजा, है नी? शंखपति राजा के हाथ लागे त ते निर्णायक बन के उच्च सिंहासन में बइठबे, कहिके ओला स्वयंवर के नेवता दे हे। अउ नेवता में जाए बर राजा किरीट मुकुट पहिरे हे, बंगाली। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। नटवर नागर श्यामा बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नटवर नागर श्यामा बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भज मन श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अम्बादे रानी राजा तैयार होत देखिस ना, तब तो हाँसे लगे महाराज। वो संगपति राजा जी, अउ अइसे पगड़ी बंधा हे, त डोकरा बरोबर नइ दिखत हे वो। चुंदी भले पाक गे हे, लेकिन बांधिस जब पगड़ी अउ किरीट मुकुट लगे ना, त जवानी अवस्था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुंडा फुंडा गाल, चेहरा में चमक हे, कइसे? अब पगड़ी बंधा हे त चुंदी पूरा दबे हे। हाँ, संग बरोबर बाल पक गे हे, तब ले ओला डोकरा ए कहिके नइ कहत हे, अतक तेज। हाँ, अउ धोती बंगाली पहिरी, जूता अइसे वाला जूता, राजा मन अइसे पहिरथे, रेंगथे त बाजथे चर्रा चर्रा, ए थोरे गरवा खुरचे सही। अउ कमर में तलवार, किरीट मुकुट अउ तुरगा लगे हे, तब तो रानी वो सिंगार करत रहत तेला देखे लग गे गा। अई, अब्बड़ सुंदर दिखत हो महाराज। अउ स्वयंवर में जात हो, हे नी? अउ अइसने में, अइसे जाने सही कहत हो, अइसने में कहीं स्वयंवर, ते कइसे गोठियाथस वो? डोकरा ढाकरा कहीं स्वयंवर में भाग लूं। मोला सियान के तौर में बलाए। अई, अब्बड़ सुंदर दिखत हो महाराज। तब वो अम्बादे रानी मजाक करे लग गे राजा ला। तगा, तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार। तहू मन करथो नी मजाक ददा मन ला। बने दबाना बेल्ट ल बने कस के। अउ ससुरार जाबे, मइके जाबे तब वो अपन सजही सजही ओला देख। एला बने नी कसा। वहाँ देखही ते मन का कहे के। कइसे? अपन अपन पति के सब ला सम्मान के, हे नी? हाँ। नहीं जी, अपमान मत हो, सम्मान हो, सब ला मर्यादा के डर रथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने अम्बादे रानी घलो ओला सजिस संवरिस नहीं। हाँ, त जवान बरोबर दिखत गा, डोकरा। हाँ, ओला मजाक करे लग गे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। जिवरा ले जाए रे, हजारों ले जाए रे। जिवरा ले जाए, हजारों ले जाए। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। चले लग गे, कहे लग गे, कहूँ हो, हे नी? डोकरी होथस अउ गाना गाथस का, हे नी? मोला सियान बना के नेवता दे कहे, स्वयंवर में थोरे जात हों मैं। अइसे किहिस नहीं महाराज, आज आप बड़े सुंदर दिखत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में प्रेम होना जरूरी। हाँ, प्रेम से ते गोठियाए जी, फेर का जीवन साथी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर संगपति निकालिस घोड़ा अउ चढ़े हे अउ चले लग गे दादा पड़ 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 घोड़ा। कहाँ? चक्र नगर। अरे चक्र नगर को, चक्र नगर को जावन लागे राजा। जावन लागे राजा। चक्र नगर को, चक्र नगर को जावन लागे राजा। जावन लागे राजा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा जैसे पहुंचिस हे, पुष्कर राजा स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" आसन लगे दादा, सब राजा खड़े हो गे, संखपति ल देख के, "प्रणाम महाराज, प्रणाम।" सब राजकुमार मन, सब, अब ओकर ददा मन जानही ओला, छोकरा मन काला जानही। "ये कहाँ का राजा हे जी?" कथे, "अरे संखपति, ये हरे यार, एला डोकरा हो गे कथे, अउ जवान असन दिखथे।" कइसे? हाँ, रात दिन जुआरी शराबी ते काला बने दिखही। अउ जतका राजा आ रहा ते मन उसने ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संखपति राजा जाके पुष्कर राजा के बरोबर सिंहासन लगे हे, तेमे बइठ गे। हाँ, स्वयंवर के निर्णायक बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती सब राजा मन बइठे हे, ओतकी जुवार फुलंदे कुमारी निकले लग गे ददा, अति सुंदरी फुलंदे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक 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 ओकर रूप बरत हे फुलंदे कुमारी के। हाँ, अइसने जयमाला धरे हे अउ निकलिस गा। हाँ, देखिन छोकरा मन कथे, "अब्बड़ सुंदर हे यार फुलंदे, मेकअप वेकअप।" हाँ, भरमार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नामे फुलंदे। आजकल हम मेकअप करके शरीर ल बिगाड़ डारत हन। डोकरी मन मेकअप करथे भाई, मरे के लइक हो गे हे तेमा। तोर उमर बीत गे हे, अउ का? शहर मन में जा ना गा। हाँ? यहाँ भांवर काट डारथे, यहाँ दे। गंवई गांव नहीं, शहर के बात हे। गंवई गांव तो कोनो बोल दिही। कइसे? तोर सास नहीं बोलही, तोर बड़ी सास बोल। का अइसने भीभो बनाए हस रे? अइसे कहि दिही। बहू बेटी हे त बहू असन नहीं रहत, अइसे कहि दिही। अउ शहर में काकरो से कोई मतलब नहीं। हाँ? डोकरी मन मेकअप करथे। यहाँ भांवर काट दिही, यहाँ दे। ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पिला से। त चंचल ले मुड़ देथे। अउ मुड़ दिस ते मुड़ दिस वहा एब्रो। अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ एला रंगाई ते रंगाई जीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहत हँव मेकअप मत करो कहिके। ओ भाई, ओकरे बर बने हे मेकअपे करे बर, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? हाँ? तो फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। हाँ, सबो ल चुप रह के लगाय के, लेकिन वो फबे दूसरा के मन भा जाय। अउ जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत देबे त लहू चूके सही नी दिखही जी, त फब जाय तइसे मेकअप करो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। त वो तो उसने मेकअप करे हे, अउ आ रहा हे गा, देखिन, हाँ, स्वयंवर के मन कथे, "ई हरे जी फुलंदे?" कथे, "हव, ओकर नाम हे फुलंदे, कतका फूल ही देखे।" ओकर नामे फुलंदे हे दादा। अब बइठे हे, ओमे शर्त रहा हे का? जइसे, हे नी, द्रौपदी के स्वयंवर में शर्त रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कड़ाही में तेल हे, ऊपर में मछरी, हे नी, अउ बान धनुष माढ़े हे, एक बान में मछरी ल बेधन करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जो भी रहे मछरी ल बेधन करही, हे ना? हाँ, वो तो अर्जुन हे, त वो आँखी ल बेधन करिस। इहाँ थोड़ा कमजोर हे, मछरी ल बेधना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अर्जुन हे त वो आँख ल मारना हे कहिके कहे रिहिस हे, हे नी? अब अर्जुन असन हे त टीप दिस। अब इहाँ ये मछरी के बेधन करना हे दादा। पहिली स्वयंवर करे तेमे शर्त राखे, नहीं तो फेर कुमारी अपन मन इच्छा चुनौती कर दे, अइसे परंपरा रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब राजा मन, "फलाना देश के राजकुमार पधार रहे हैं," कहा जाए धरे, हे नी? अउ धरे पाँव आनी परे टीपे गा, एती देख, एती टीप, त कभू उसने करेच नहीं ते टीपे सकबे। इहाँ देख के नहीं टीपे सकत हा, ते बिना देखे टीपही गा, मारे अंते चल दे, टिपा गे जी, कथे, "हव, देख, टिपा दे।" अंते तंते परे नियम हे, जाना हे, धनुष बाण धरना हे, तेल के कढ़ाई में प्रतिबिंब देखना हे अउ ऊपर धार मारना हे। कइसे? घाम ह बने लागत हे, हे नी? ओंघाना नहीं हे दाई हो। वो अब्बड़ जुवान के हे। अब ओंघाव झन, कइसे करबो? सबो झन तो जागे हन। हमन तो 1:30 बजे तक नीचे रहे। हे नी, हमन कीर्तन ले आए, कुर्सी दी, त सब माता मन इहाँ, सब भिड़े रहिन भंडारा बर, सब रात में गांव भर ल खवाना हे कहि। त हमन आ गे, हमन आए, त हमन भजिया खाए। हे नी, चाहा पिए त 1:30-2 बजे तो घर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बर देखो कन निंद्रा ल झलोक त्यागे लाग। भजो तहन भागही, तागा। जमाना नहीं हे, ताली बजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे आय तीर के मारे बान नी परे गा। हाँ, मैं टीपहूँ कहा धरे बान धनुष ला, अब कते ल टीपना कहि देखे गा कते, हाँ, मढ़ा धनुष ला, मढ़ा। अतका जन ले बतात हन, होस हवास नहीं, अउ कते ल टीपहूं कहिके पूछथस, मड़हा हो गे, भइगे नी टीपत। हो गे जी, कथे, हव, तो पूछे का मतलब? वो तो स्वयंवर में शर्त हे, जा टीप, अउ पूछबे, देखबे ऊपर डाहर ला। गए भइया, मैं पूछे बर हंव, कथे, ओकरे बर आए हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जाए, अउ धरे धनुष बाण ले छेताने, अइ नहीं, अउ देखे, अउ टीपों जी कथे, त कइसे तोला, अउ बतात रही टीपे बर। हो गे भइगे, झन टीपते, हो गे तो। ओला छोड़ाय गा। अइसने, अइसने करत करत जतका राजकुमार रहय, हाँ, सब हा, अइ नहीं, विफल हो गे गा, कोई भी ओला टीपेच ला नहीं सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा पुष्कर मुड़ी धर के बइठ गे। ये छत्री के सभा नहीं है यहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि एक भी रे मछरी बेधन करने वाला नहीं मिली। धन्य हे, तुंहर जीवन धिक्कार हे, कोई एक छत्री नहीं होय। अइसे कहि दिस गा, सभा में कोई छत्री कहलाने के लायक नहीं हो, कहि दिस। त भले ओमन हा निष्फल हो गे, हो गे, लेकिन उहां शंखपति बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सभा छत्री से विहीन हे, कोई यहाँ छत्री नहीं हे। अइसे कहि दिस गा, शंखपति उठ गे, ए राजन, अइसे कहिथे, मोला निर्णायक बना के बइठा रे। कइसे? ये मन भले नपुंसक हो गे त हो गे, लेकिन मैं अभी यहाँ बइठे हूँ अउ छत्री अभी यहाँ विराजमान हे, छत्री का अपमान मत करो। अब आपका आज्ञा हो ते मछरी ल बेधन मैं कर देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा मन के खून गरम होथे जी। अउ ये छत्री के सभा नहीं हे कही त उहाँ तो बइठे हे। हाँ, खड़े हो गे। अब आप मोला निर्णायक बनाए, अब आपके अगर आज्ञा हो त मत्स्य बेधन मैं कर देत हूँ किहिस गा। सब बइठे रहय ते मन कथे, हमन नी सकेन तेला डोकरा टीपही यार कहा। वो डोकरा म कतका पावर हे ते का जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे महाराज, अहो भाग्य, मोर बेटी के सौभाग्य हो जही, आप कृपा कर देते। ये जतका राजा आए हे ते सब बेकार हे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जन कहा, हमन नी सकेन तेला टीपही यार। अउ वो कइसे टिपइया तेला वो जानही ददा। चले लग गे कोन शंखपति, वो तो उतरिस रेंगिस ततकीच में। हाँ, वो रेंगनाच में पता लग गे कि कोन हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रणाम करे लग गे गा धनुष बाण। सब कहा ते मन, ये काला पाँव परथे जी कहा। अरे भाई, वास्ता सस्ता हे, ओम निवास रथे देवी देवता के। प्रणाम करिस, अउ प्रणाम करिस, अउ धरिस धनुष बाण, अउ धनुष बाण धर के तान दिस, वो तेल ल तक नहीं देखिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे रचरचात ले बाण मारिस, हाँ, घुमाथे, तान के मार दिस गा। एक के गांव टक ले गड़ गे। अंते गिस होही कथे, नी जाय, उच्च में गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी बेधान हो गे, अउ मछरी बेधान होइस तब तो फुलंदे कुमारी जयमाला धर के उठ गे, आई अब्बड़ सुंदर हे दई कहा। अउ वो शंखपति चूंदी पाक गे हो, लेकिन पगड़ी बंधाय अउ चेहरा सकल अइसे दिखत हे त जवान फेल हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुलंदे खुश हो गे, शंखपति राजा की जय हो, फुलंदे रानी की जय हो, कहि जयमाला परही। वो मन सब कहत हे, हमन डोकरा ए कहत रहेन बे, ये तो बड़ पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्कर राजा कथे, महाराज, ये आपे के दासी बन के रही, स्वीकार करो एला। कथे, देख भाई, मैं स्वयंवर में भाग ले बर नहीं आए रहेंव, लेकिन ते चुनौती दे दे जी छत्री मन ला। ते छत्री के महूं हरों, मोरो खून गरम हे। कइसे? अब मैं अपन कुल ला थोरे बदनाम करहूं, एकर सेती मोला हाथ उठाना पड़ गे। अउ शर्त स्वीकार करत हों, ले का होइस? हइ नी? हाँ, रही। मोर बड़े रानी एकर सेवा करके रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदा करे लगे, स्वयंवर के बात हे, जयमाला हो गे। शंखपति राजा के आघू म घोड़ा अउ पाछू में अम्बादे रानी के डोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे डोला। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार पिया, मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चल रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। सुंदर डोली चले जात हे, आगू में राजा घोड़ा हे। राजा कुछ समय नगर तीर में आइस ना, तब दूत मन ल भेजे लगे रे, जाव, रानी ल बता दुहू के स्वयंवर में विजय होके राजा रानी ल आनत हे कहिके बताहू जाव, अउ स्वागत के तैयारी करही। देख, राजा जानत हे अम्बादे कइसे हे ते, अपन पत्नी के बारे में नइ जानही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाव रानी अम्बादे ल सूचना दे दुहू कि राजा स्वयंवर में विजय हो गे। अब विजय होके रानी ल आनत हे, त ओकर स्वागत बर तैयारी करही जाव। अइसे किहिस, आइस गा, प्रणाम रानी दाई कथे। हाँ, अरे राजा जी का आगमन होत हे कथे, आत हे, हाँ, माता जी, अउ स्वयंवर में राजा विजय हो गे। अब विजय हो गे त नावा रानी ल आनत हे, ओकरे स्वागत करे बर आप ल बोले हे किहिस नी। अम्बादे रानी के मन में दुख नइ होइस, काबर मोर पति विजय होके आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति जो भी काम करे, ओमे मोर सहयोग हे। का होइस? वो अउ रानी ल आनत हे ते, मोर बहिनी तोय कहिके देख, बहिनी तोय कहिके आरती जलई स्वागत। हाँ, सउत के कोनो स्वागत करही? अउ ना, ना। अइसे कतिस मुहूँ ल फुलोतिस ते अम्बादे के मन प्रसन्न हो गे गा। हाँ, अब आरती जला हे, अउ लोटा में पानी धर के खड़े हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जइसे राजा आइस उतरिस, रानी हाँसे लग गे। आप ल कहे रहेंव महाराज, आज अब्बड़ सुंदर दिखत हो कहिके। एकरे सेती वो अउ रानी आत हे ते। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी मोहा गे, जे रोज देखत हे ते हा, तब दूसरा तो होना चाहिए ना। मन के बात ल जानथे पति पत्नी, वो अर्धांगिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा अउ अम्बादे रानी दोनों के मन प्रसन्न हे। का करों रानी, मैं तो निर्णायक बन के गे रहेंव, लेकिन वहाँ समझ देख, आँखी में बात होथे ना, गोठियाए चिल्लाए के जरूरत नहीं। जे सच्चा प्रेम रथे, अउ सच्चा हृदय मिले रथे, त केवल आँखी में समझ जाबे ते का देखी तहाँ। कइसे? हाँ? मान लो इहाँ गरमाथे त कई झन कही ओती बइठे। गरमाथे बहिनी अब्बड़ दंदियात हे। तहन वो कही, "नी जाने कनी अउ तहन तो खाबो ना, अउ कहा तमाशा।" अइसे कही तहन वो जानदार। "नी जाओ कहाथे," तहन वो देख, गुर्री गुर्री। "नी जाओ कही कथस, देख कनी नी रहो।" वो देखे थे, इहाँ काला चिल्लाबे गारी खाए बर। तो देखबे ततकी में बात हो जाथे, भगवान में नजर में जबान फिट कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ। जबान फिट करे हे में, देखबे ततकी में, अउ वो समझ जाही आदमी काबर मोला देखत हे, अउ का कहना चाहत हे, ये अतका पावर दे दे हे, ये आँखी। तेमे आजकल वो गाना बना हे दोकहा मन, चलाओ ना नैनों में बाण रे, त छुरी कान ल मारबे त बांधबे, कनवा होय बर हे का? कइसे? जयंत के आँखी फूट गे नी? कइसे? आजकल उसने उसने गाना चलत हे सब। हाँ, भगवान के नाम गाओ। तब ते भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। ते भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राम रमैया हो किशन कन्हैया। राम रमैया हो किशन कन्हैया। मीरा के श्याम रे। मीरा के श्याम रे। भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। ते भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। श्री सीताराम रे। श्री सीताराम रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक मन उकर मन के आचरण ह सुधरे हुए हे। अम्बादे रानी के सउत आथे सउत, हे नी? अउ सउत आथे ते खबर बताइसे, अउ उत्ते समझौता कर डारिसे। देख, हमन कइसे विपरीत चलथन हमन। पहिली के मन कइसे रहिसे? परिस्थिति के हिसाब से अपन मन ल बना दे। अम्बादे रानी उसने जोन परिस्थिति आत हे, ओकरे हिसाब से अपन मन ल ढाल लिस। अउ हमन ह मन के हिसाब से परिस्थिति बनाबो कथन हमन। हमर मन से चले स्थिति, अइसा नइ हो सके भई। परिस्थिति जइसे आथे, उसने ते ढल जा, हे नी? परिस्थिति के हिसाब से मन ह बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आदमी दुखी होना नइ पड़े कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पति ये नाना थे, त मोर बहिनी चे, कहिके आरती धरे, मैं तो निर्णायक बन के गे रहेंव अम्बादे, लेकिन का करों, समय अइसे बन गे। हाँ, मैं जानत हँव महाराज, कहा आरती धरे धरे गोठियात नइ हे, उहाँ गाँव भर हे, काला गोठियात। मैं जानत हँव महाराज, लेकिन आपके, हाँ, कुछ न कुछ मजबूरी होइस होही, तभे आप एमे हाथ बटाए हव। अइसे कि हाँसे लग गे, अउ हाँसत लोटा म पानी धर के आत हे ना, त ये डोला म बइठे रहत हे, परदा ल सरका के देखिस गा। त वो तो बड़े रानी हे, झम्मा झम्मा 16 सिंगार करके आत हे, त ये अभी आत हे तेहा राजा के बंगाली तीरे अइसे। ये कोन हे? अइसे कहिस, ये कोन हे? अइसे कहिस नहीं त कहे चुपे नइ रहस, घर में जाहूं त नइ बताबे। इहां नावा नेवा नइ, सब बंगाली तीरथस। भाई, मैं छत्रपति राजा हूं, कइसे? आज ले मोर बड़े रानी मोर तीर में खड़े नइ होय समाज के बीच में। अब ते ह अइसे बंगाली तीरथस, अभी आए ते चुपे रह, घर में जाहूं। अब भी बताओ, ये कोन हे तेला? कहिस नहीं, राजा कथे, इही तो बड़े रानी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, इही बड़े रानी हे। अब बड़े रानी की तब तेल लग जाई, हम सउत खटाए बर आए नइ हन, हम नइ रहन, हम सउत खटाए बर नइ आए। देख, जेला उसने झगरा करना चाहिए ते आरती धर के आथे, अउ जेला नइ करना चाहिए ते झगरा करा। ये कदम नइ राखे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़े रानी कतिस, कइसे? मोर राहत ले ते कइसे आबे रे दुखही कहे। कइसे? त ये अभी आथे ते कहाथे हम सउत खटाए बर नइ आए हन कहिके। दा विपरीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के आरती उतारिस, तिलक लीस, रानी कथे उतर न बहिनी, स्वागत करहूं लक्ष्मी बरोबर, मोर घर में आए हस, हे नी? बहिनी चत्ते कहाथे त हम नइ उतरन, हम सउत खटाए बर नइ आए हन। वो डोला ल उतरबे नइ करिस गा, गांव के मन समझ गे बा, हे नी? ये कहां कहां जंजाल ला लान डारिस राजा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हो बहिनी नइ उतरत हस ते या? अइसे कहिके डोला में चावल फूल ल छीत दिस अउ रानी के आंख से आंसू बह गे। ये बात ला राजा शंखपति बड़ा दुख हो गे शंखपति, हे भगवान, मैं का का करम कर डारेंव, हे नी? ये दुष्टिन आते साथ मोर रानी ला, ओकर आंख में आज तक आंसू नइ देखे रहेंव, लेकिन एकर कदम राखे से मोर बड़े रानी के आंख में आंसू आ गे। ये का करम हो गे मोर से? कहिके शंखपति राजा के मन दुख गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब येला लेके इहां का करहूं? जिहां ये हा, हे नी, स्वागत करत तेकर स्वीकार नइ करत हे, तइहां येला राख के का करहूं? कहे लग गे, हां, गांव के मन ल कथे, एक काम करो, हां, दूसरे महल में रख दो इस रानी को। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरे महल में रख दो, अउ रख दो किहिस नहीं, त डोला लेके राख दिन ददा। अउ छह सात झन दासी आ रहा हे ओकर मइके ले। हां, टिकान में नहीं जी, पहिली राजा घर दासी दे दे, जाव रे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसन में मंथरा आ रहिस, वो मइके ले आथे नहीं ते हा, हां, वो बिगाड़थे घर ला, मैं बता दे। कइसे? त ओकरो सना हे मंथरा के, कइसन में मंथरा आ रहिस, घर ला टोर दिस नहीं। कइसे? त जादा मइके मइके कथे नहीं, ओकर बबा नहीं बांचे, मरथे वो। हाव, जादा मइके के सुल में मत रहाव, दाई माई। शादी बर बिहाव हो का गे, दाई ददा कन्या दान कर दिस, हाव, त पति ऊपर जिम्मेदारी आ गे। अउ पति जइसे राखे तइसने समय बिताव, त कई झन माता मन के आदत रथे, हमर माँ, हमर माँ। हमर माँ घर बोलेरो ले हे ते, तोर दाई घर ले हे, तोर घर ले हे, दूसरा चीज में डींग मारत हे। कइसे? हर बात में कई झन माता मन के आदत रथे, हमर माँ, हमर माँ, अइसे कहे, ओमे पति के अपमान होथे। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखथे तइसने समय बिताव। हाव, त आजकल कहाँ पाबे, हर बात में अपन दाई घर के बड़ई मार। हाँ, हमर माँ, हमर, देखबे, को घांव जाबे, देखाहूँ तोला कहाँ। कहाँ कहाँ इहाँ दे दिस बहिनी, कहीं नहीं हे तिहाँ। हाँ, धान लुवई जाही, हंसिया नइ चलही, तेकर बर कथे। अब्बड़ डेना डेना पिरात हे यार। त उहाँ नइ लुवत रहे रे, तोर माँ घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया खींचे नइ लागे। हाँ, उहेंचे के हंसिया चलथे, इहाँ के भोतरा गे तोर बर। कइसे? भात खाय ल बइठी, चटनी कोनो दे दिही तेला गोठियाथे। अइसने कोनो चटनी रही हे, हड़ही, हमर माँ चटनी डारथे, ओहा गलगला खाई। तब बरनी मुँह नइ डारत हे दई, इहाँ काबर आए हे? कइसे? हर बात में कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाओ। तोला इहाँ मजा च नहीं हे, काबर रबे, दई घर रबे। अउ तलाक होथे, अउ का? टूटा दान गा। हाँ? 5 महीना होथे, पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक होगे जी। त गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, एक हफ्ता बीते नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिस। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, और किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। कइसे? त नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, त गिरस्ती चल सकथे? नी चल सके ददा। त सुमति राखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।